ये दिल की बस्ती भी अजीब बस्ती है, रोज उजड़ती है रोज बस्ती है। पैसे के दम पे प्यार को खरीदने वालों, ये जितनी महंगी है उतनी सस्ती है। ई तो एगो के बदला एगो जाइबे कर। खैर खून खांसी खुशी बहर प्रीत मतपान रही मन दावे ना दबे जानत सकल जहां। ई तो एगो के बदला एगो के लेबे करी, जान लेबे चाहे तो कहे के परल की प्यार सही बात अच्छा करल हमहू करी सब के करल, लेकिन दुनिया के बतावे खातिर गावे नहीं कि बाबू रे कि प्यार पर शादी से जे चाहल हा बाटे ऐसा गलती ना। यूट्यूब वाला भैया लोग ध्यान दियो, गाना बजाना अगर हुआ माध्यम से हुआ चैनल के माध्यम से अगर सबके मोबाइल में घर घर पहुंचता तो पहले बात कहे के बा और गाना बजाना से कुछ न कुछ लाभ मिले समाज में। अगर बात जाओ तो जरूर कह के नहीं अशोकवा कुछ सोचे लायक बात कहला सा समाज में मनोज भैया और वो देखा था नहीं कि कहे के तरीका हो सकता गलत होके हम क्षमा चाहते नहीं, लेकिन बात सत्य होके के चाहिए। ये कि प्यार पर शादी से चाहल हा बाटे ना भइल होवे के ना प्यार पर शादी से चाहल हा बाटे। आदरणीय अशोक बाबा एक गीत के हम फैन हैं, हम चाहबे को तनी ताली बजा के स्वागत के, लेकिन एगो बात ना बाबा, प्रेम ऐसा चीज है जहां से रिहाई ना मिली। ये अशोक बाबा बहम में बड़न ई गोलू की प्रेम नहीं का बेवफाई ना मिली, जहिया टूट जाई दिलवा नो बक्सर के भी कोनो मेडिकल में दवाई ना मिली। तो हम चाहब क्या आदरणीय अशोक बाबा रितिका प्रीति दोनों जानी प्रोग्राम रोज करत करू, लेकिन ऐसा लयदार धरती लयदार जिला ऐसा लयदार गायक तारा कबो ना मिली। ऐसे हम चाहब जे जल्दी मंच पे आओ, तू जब रोज करत करू, लेकिन आज अगर अशोक मिश्रा बाबा के सानिध्य में नृत्य हो गई तो तह नृत्य पूरा हो गई। आई अशोक बाबा वाह क्या बात। विक्की भैया बोले बहुत अच्छा बात बढ़िया। यही तरी एगो मेहरारू अपना मर्द के बहुत प्यार करत रहे, मर्दा अपने मेहरारूआ से दुगुना प्यार करत रहे। एगो मेहरारू अपना मर्द से ढेर प्यार करता है, नहीं कहते हैं अजीब शख्स है वो प्यार करता है। मंटू भैया अजीब शख्स है वो प्यार करता है, भरपूर प्यार करता है। ताज्जुब की बात है कि वो अपनी पत्नी से प्यार करता है कि प्यार पर शादी से चावल हा बाटे ना भइल होवे के एगो के पाके जे दोसरों पर तकले बा। गाना बजाना में मैसेज जाए के चाहिए। एगो के पाके जे दोसरों पर तकले
आजकल ऐसा केहू नहीं थे अबे बाबा आजकल ऐसा केहू नहीं थे कि जेकर के मोबाइल ना हो रुआ के मोबाइल नहीं थे तब रुआ ए दुनिया में नहीं हां रुआ के मोबाइल नहीं थे तो रुआ बुझी के एकदम शांति बानी आना तो साचो के शांति बानी आदरणीय श्री हमने के गार्जियन श्री मार्कंडे राय जी आदरणीय के तरफ से सैकड़ों रुपए का आशीर्वाद स्वागत वंदन अभिनंदन यथायोग सम्मान एगो के पाके जे दोसरो तंग लेवा उहे बैठ के कईल जे कोशिश खुशी के मौका पर आदरणीय ऋषिकेश भैया के सब मित्रगण और हितनाथ जे भी उपस्थित बा सबके दिल से सम्मान भगवान बनौले रखस और बुचिया के लंबा आयु दे से ताकि ये समाज क्षेत्र खातिर एगो मिसाल बने आज हमनी के बेटी के जन्मदिन मनौनी जा बेटी खातिर अत माई के कृपा बनल रहे सब पे कईल जे कोशिश हो एने ओने ताके कईल जे कोशिश हो एने ओने ताके ना भइल घरे स्वागत का वंदन अभिनंदन सबके प्रणाम केहू के चाह में ई प्यार ना हो केहू के चाह में तबाह करके अपना केहू के चाह में तबाह करके अपना पूरा ना करब यूट्यूब वाला भैया लोग केहू के चाह में ध्यान दे सब रील बनावे वाला बात केहू के चाह में तबाह करके अपना केहू के चाह में तबाह करके अपना बहुत खबर भाई अपना आजकल के प्यार ना हो लव हो आज एकरा से कल ओकरा से तोहरा से मोबाइल बंद भइल तो मोबाइल कहीं और बिजी हो गई ई लव हो प्यार ना हो मट्टू भैया ऐसे मिली न कबहू मिली न कबहू तोहरा सीना साटे ना भइल